जी हाँ दोस्तों, अभी आप देख रहे हैं अलबेला न्यूज और अभी हमारे बीच हैं प्रकाश शर्मा जी, जिनकी पत्नी एसडीएम बनने के बाद धोखा दे दी है। तो जी प्रकाश शर्मा जी, आप इस बारे में क्या कहना चाहते हैं? सर हमको सर बोला नहीं जा रहा सर, क्या बताए सर, छोटा छोटा बच्चा है सर, बहुत तो वजह दूरी करके सर आगे पढ़ाया लिखा। सोचे ना सर कि अगर आप ही पे गुजरेगा तो कैसा लगेगा किसी की पत्नी इतना मेहनत करके आगे बढ़ाया, बाद में वो किसी और के साथ उसका गलत संबंध। क्या करें अब तो समझ में नहीं आ रहा सर। अच्छा चुप हो जाइए, क्या कीजिएगा, आगे बताइए ना क्या हुआ है। ठीक है सर, बता रहे सुनिए। का कसूर रहे हममें ऊ खफा हो गइल, का कसूर रहे हममें ऊ खफा हो गइल। एसडीएम बनते जान बेवफा हो गइल, एसडीएम बनते जान बेवफा हो गइल। मेहनत करके हम रुपया कमाए, दिन रात एक करके ओह के पढ़ाई। मेहनत करके हम रुपया कमाई, दिन रात एक करके ओह के पढ़ाई। भइल गलती कवन हमसे जे दफा हो गइल, भइल गलती कवन हमसे जे दफा हो गइल। एसडीएम बनते जान बेवफा हो गइल, एसडीएम बनते जान बेवफा हो गइल। समझ न पाई हम तो समैया के खेला, तन्हा तड़प के रोवे मनुआ लगेला। समझ न पाई हम तो समैया के खेला, तन्हा तड़प के रोवे मनुआ लगेला। परनों के पाके उरफा हो गइल, परनों के पाके उरफा हो गइल। एसडीएम बनते जान बेवफा हो गइल, एसडीएम बनते जान बेवफा हो गइल।